यहोवा देव पारसिका मलकेरो राज छ जको कुरेशुर मनेने वटाडो जना ओर सारी राज्यमा प्रचार करायो। भाईबंदो, तम म केर ढेई पवित्र ग्रंथ बाइबिल रतो जूनो करारेमा छ जको एज्रा ग्रंथेर उंपरे तमार नंजर रकाडो। एज्रा ग्रंथेन लको जको कुणिको कोनी, एज्रा ज। ई एज्रा हिल्कियार जातेवाळो मोटो पुजारी। हिल्किया योशियार दौडुमा देवळेमा धर्मशास्त्रेर ग्रंथेने मालम करलिदो। खाणामा र जना एज्रा देवेर सेवा कर सको कोनी। देवेर देवळ जना छेनी, अरज छेनी, लपण ई देवेर वातेन भारी जतनेती परको जको पुजारी। एज्रा कतराईको आदमीर जीवनेमा बदलावणी लायो जको आचो आदमी। एज्रा देवेर वातेने वांचतो र जना कतराईको बदलावणी आई। एक दी इतिहासेर ग्रंथेउने एज्रा ज लको, 119मो कीर्तनाने एज्रा ज लको। ई समाजेमेर देवळेर काम किदो, शास्त्रियुर कामेउने आचो हारीती चालजुं किदो। देवेर वातेने गोळा किजुको आदमी एज्रा। कीर्तनार ग्रंथेर हासेउन सदा एक हारीदी जमाया जको आदमी एज्रा। देवेर वात वांचेने जनेउमा नवो बदलावणी लायेने एज्रा देवेर हातेमा रेन वाड़कम वोजको आदमी। देवेर वात आजरे दाड़ूमा कतराईको आदमीर जीवनेमा बदलावणी कन कजोको लारो छे। देवेर वात हापणेन समोर करछे, सत्यमा चलावछे। जन सत्येर वाटेमा आवणो, सत्यने विश्वास करणो। ये ग्रंथेर ठांसेर वात कांई कतो देवेर वात ज। हापण जीवनेमा से भागेउमा चावणो जको आज सीखवाड़ी ये ग्रंथेमा छे। एज्रार ग्रंथ 9मो हांसो 4मो हारी, 10मो हांसो 3मो हारी, ये ग्रंथेर ठांसेर हारीवो कन हापण हरदे रकाड लेणो। 9मो हांसो 4मो हारी, 10मो हांसो 3मो हारी। इस्राएल देवेर वातेने चमके जको जन से भळन आये। उठ, ई काम तार समनक छे, हम तार साथ रांछा, तू हिम्मत लालेन काम कर। पारसिक राज जको कुरेशु यरूशलेमेर देवळ भांदेने हक दिनो जना 50,000 आदमी युद्धुल वो हकमीर नई उंदेर कास तन्नेर मलकेन डगरगे। उंदेमा पुजारीवो लेवीयुल कतराईको छे। इतिहासेर ग्रंथेमा एज्रा ग्रंथ आकरीरो। दिमो इतिहासेर ग्रंथेने हापण पूरो किदे जना दक्षिण राज्यम 70 वरस खाणामाज रेगो। उंदेर काण हापण एज्रार ग्रंथेमा फरहाटो सामळाचा। खाणामायंती आयजेर पच छ जको ग्रंथे तीन, एज्रा, नेहेमिया, एस्तेर। खाणार पचे प्रवचनेर ग्रंथे तीन, हग्गाई, जकरिया, मलाकी। एज्रा, नेहेमिया ग्रंथेउने हापण भेळताणी ध्यान करणो, वांचणो। एज्रा पुजारी, नेहेमिया सदा पुजारीज। ये दुई भळन काम किदे, सेवा किदे, यरूशलेमेर गुम्ममेउने आचो किदे। हग्गाई जकरिया दोई सदा भळन काम किदे, देवेर देवळ भंदजु जनेउने हुशार किदे। हग्गाई प्रवक्ता हर एक खबरीउने आचो ध्यान रकाडन देव कोजु प्रवचन केवळो आचो आदमी। लपण जकरिया हनु कोनी, जकरिया दर्शनेउने देखछे। हग्गाईर पगे जमीर उंपर रछे, जकरियार मातो आसमानेर उंपर रछे। जकरियार दर्शनेर चाल सासी कतराईको नाळी वेन छे। एक बीर आसमानेमा ओल्डा पाड़ती छे। हनु कनाई केनी हग्गाई दिटो कोनी। हग्गाई जकरिया दोई भळन छ जु एज्रा नेहेमिया सदा भळन छे। जकरिया प्रवक्ताज, हनुज हग्गाई सदा प्रवक्ताज। जेर वासुज हग्गाई जकरिया ग्रंथेउने दोईने भेळताणी हापण वांचणो, ध्यान करणो। जनाज हापणने से खबरे आचो अरत वचे। देवेर देवळ भांदेर कामेमा उंदेन कतराईको खुशी हुयो। भाईबंदो, एज्रा ग्रंथेने दी भाग हापण करेवासु जरुब्बाबेलेर नायकीमा बबुलोनेर खाणा माईती छूटन आयजको। एज्रार ग्रंथ अगडी छो हांसेउमा हापण ये खबरेन देखाचा। एसे ढैं ढैंसी 50,000 आदमी रचे। 7मो हांसेती 10मो हांसे लगु एज्रा 2000 आदमीउने छुटी पायजेने सेन लायो। भाईबंदो, एज्रा ग्रंथेर ध्यानेउने अब हापण सेवेन आचो ध्यान रकाडन सामळणो। पारसिकरो राज छ जको कुरेशुर नायकीमा अगडीर वर्षेमा यिर्मयार तर्फेती केरान छ जको वोर वातेउने पूरो करेर वासु यहोवा देव पारसिका मलकेरो राज छ जको कुरेशुर मनेने वटाडो। जना ओर सारी राज्यमा प्रचार करायो, लगनी लकान प्रचार करायो। पारसिकारो राज छ जको कुरेशु सासी मोटो ज्ञानीदार देव एर कारणे ई पैदा हुयो कोनी जेर आंगज 200 वर्षेर हेटज प्रवचन वात को। यशायार ग्रंथ 44मो हस्सो 28मो हारी। कुरेशती मार मंदार कावली मार खातर सारी पूरो करेवाळा कन को जको मज यरूशलेमेने तू भंदाईची कन देवळेने बुनादी घालची कन म केरो छूं। ईज यशायार ग्रंथ 45मो हस्सो 1मो हारीमा यहोवा देव वो अभिषेक किजोको कुरेशुर कारणे केरो छे, ओर साम जन जीता जूं म ओर जमणो हात पकड़ेन छूं। म राज्य ओर नड़ीकट्टु न छोड़ू छूं। दरवाजा ओर मुणांग न घाला जूं तलपे उन काढू छूं। भाईबंदो, ई कुरेशु क्रीस्तु येसुने आंगेरो निशान वेताणी छे। ए कुरेशु राज्यमेमा दानियेल मोटो मंत्री। ई दानियेल यहोवा देवेर कारणे छ जको कतराईको सत्य उन सिकायो, मालम किदो, बोधा किदो। ई कुरेशुज यरूशलेमेमा देवेर देवळ हाटो भंदाव जूं हक दिनो। ए कुरेशुर नाईकीमा दानियेल कतराईको प्रवचन वाते उन बोलो। 70 वारमेर प्रवचन सदा ए वक्तेमा को जकोज। अगडियार दाड़ूमा देवेर वातेमा सेमा चारमो हस्सो प्रवचन वेन छे। भाईबंदो, ए प्रवचनेउमा रास बले चालगे। एज्रा ग्रंथ 1मो हस्सो 1मो हारीमा सदा प्रवचन वात छे। ई वात चालगो। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु ए जगेमा बाळार नाई पैदा वो कोनी जेर आंगज देवेर प्रवक्तल प्रवचन वाते बोले जूं के जूं चालतो आयो। येसु प्रभुर अगडीर राकडार प्रवचने से सदा ढैं ढैं सी 400 चालगी। प्रवक्तल येसु प्रभुर कारणे के जूं चालतो आयो। हनु जबे प्रभुर दीमो राकडार कारणे सदा प्रवचन वाते ढैं ढैं सी 300 छे। येसु प्रभुर जलमेर कारणे एक चार प्रवचन वाते उने आचो केलावं छूं, लकेवाळ लकलो। मीकार ग्रंथ 5मो हस्सो 2मो हारी, मत्ताईर आच खबर 2मो हस्सो 23मो हारी, होशियार ग्रंथ 11मो हस्सो 1मो हारी, यिर्मयार ग्रंथ 31मो हस्सो 15मो हारी। जेर वासु वो यूदया बेतलहेमेमाज, कसना कतो यूदया मलकेर बेतलहेम, तू यूदयार मुटुमा कांई तोई नानक्या कोनी। मार जन इस्राएलेर उंपरे राज करेवाळा तार माईती आवच कन भक्तिदार लकमेले छ कन के। देवेर भक्तिदार के जूं प्रभु येसु आयरो वो। देवेर वातेमा कांई वतो लकान छ को हनु चालच। मार वासु इस्राएलेर नायकी करेवाळो तार माईती आवच। वूज अगडियाती शाश्वत दाड़ दर्शन वेतो रचे। वूज नजरेतरो येसु केरावच। इस्राएल बाळा वेन र जना म वोर उंपरे प्रेम दिकाळन मार बेटाने इजिप्ट माईती बलायो। रोमामा रोयेरो अटायो, पक्को रोद करन रोयेरो आट अटायो। राहेल ओर छिचापरे वासे रोवती ओ छेनी कन न समझी जूं री कन भक्तिदार यिर्मयाती देव को जको वात वेगी। जूनो करारेमा छ जको प्रवचन वातेज मत्ताईर आच खबर 2मो हस्सेमा पूरो चालगो। हनुज एज्रार ग्रंथ 1मो हस्सो 1मो हारीमा चालगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तुर कारणे छ जको प्रवचन वाते भक्तिदार कांई वतो केको हनु चालतो आयो। देवेर वात सत वेन छ कन ए वक्ते परे आपण से वेताणी ग्रहण करनो। अबे इस्राएलने 70 वर्षेर खाना डगरगो। अब कुरेशुर हक कांई कतो इस्राएल वाळ हाटो उंदेर तन्नेर मलकेने डगर जाय वासु, देवेर देवळेने भांदले वासु। जना इस्राएल्युल हाटो उंदेर तन्नेर मलकेने डिगरे आये। लपण उंदेमा थोड़ासेकज आये कोनी, थोड़ासेक मात्रज आये। एज्रा ग्रंथ 1मो हस्सो 2मो हारी। आसमानेमा देव वेन छ जको यहोवा, जगेमा छ जको से जनुने मार साम करन, यूदा मलकेमा छ जको यरूशलेमेमा वोन देवळ भांद कन मन हक दिनो। जेर वासु तमामा कुण वर जन वेन छो को, वो यूदा मलकेमा छ जको यरूशलेमेन निकळन वोत देवेर देवळेन भांदनो। उंदेर देव उंदेर साथ रिये। देवेर देवळ भंदायेर वासु भेटज कोनी। वो वो जागेमा रेगे जको उंदे ढैं वसन रेगे जेने सोनो रूपो विसरावने जीवालीन देन मदद करनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरेशुर हक सासी कतराईको मोट वेताणी छे। जगेमा छ जको से राज्यमे अब वोर साम छे, जना राज्यमे से वोर मुट्ठीमा छे। जेर वासु ऊ केलदो, देवज मने इसे अधिकार दिनो कन मान लिदो। देव देनी जको अधिकार व अधिकार कन केरायनी। जेर वासु काई कोरेशु केरो छे, आसमानेमा छ जको देव कन केतो छे। एज्रा, नेहेम्या, दानियेल ग्रंथेउमा यहोवा देवेने आसमानेमा छ जको देव कन केरो वो। जनार दाड़ूमा यरूशलेममा छ जको देवळेने दुश्मन आताणी सारीन फोड़ नाके, नाश कर नाके, देवेरो महिमा उंप्र डगरगो। यहेजकेल दिटो जको दर्शनेमा देवेरो महिमा डगरगो। एसे देवेर हकमेन माने कोनी जु देवेर उंप्रे हाटो मारला बड़े जेर वासु खाणामा जायरो वो। दूसर मलकीवाळेने दास वेरो आयो। कना वतो खाणामाईती आयको ओर पचे प्रवचन वातेउमा देवेने काई कन के कतो, आसमानेमा छ जको देव कन के, स्वर्गलोकेमा छ जको यहोवा कन के। देवळ सारी नाश वेगो जना देवेरो महिमा डगरगो। देवळे मायंती गुडीर गोडाऊ ताणो वतेती शकीना महिमा ओलिवा गटलार उंप्र जान हर एक हप्ता गासलेन दिटो, समनक दिटो, जन देवे ढेई फरहाटो आयो कोनी। आखिरी प्रे शकीना महिमा सारी डगरगो, फरहाटो वो महिमा दिकायो कोनी। नवो करारेमा हापण देखांतो योहानेर आच खबर 2मो हासेमा येसु प्रभु देवळेमा गो कन आचो लकान छे। येसुज देवेरो शकीना, ओरो महिमा, वो महिमा वेन रेन सदा आदमीर शरीरमा, आदमीर जीवड़ामा गोकान रो। येसु देवेर बरोबर छ जको महिमारो देव, अवड़ा मोटो महिमाने वो छोड़न आदमीमा आदमीर नई हापणो वच वसन रो। भाईबंदो, वूज देव, वूज आदमी वो, आदमीर शरीर कन के जको पड़दार लार वू छे। हनु छ जको येसुने आदमीने रकेन आयो जको प्रभुने से भळताणी ओन पकड़लेन वेला पाड़े, आखिरी प्रे सिलवार मोतेन हवाल किदे। येसु प्रभु राज वेन छे, राजेरो राज, प्रभुलेरो प्रभु वूज, वूज राज वेन पैदा हुयो। राजेर नई सिलवार उंप्रे मरो, राजेर नईज मसाणे माईती हाटो उटन स्वर्गलोकेन चढ़न गो। फरहाटो राजेरो राजेर नई आवरो छे। अब वो स्वर्गलोकेमा छ जको प्रभु, वो आपणो साथ सोपत हर घड़ी छ जको देव वेताणी छे। शकीना महिमा कना वतो डगरगो को, जन्नाज इस्राएल वाळ परल जनुर हातेमा हतागे, वो बबुलोनने दास वेन डगरगे। इस्राएल वाळेने देवज राज वेन छ जको दाड़ से सदा डगरगे। जनाती वो स्वर्गलोकेमा प्रभु कन बला मंगायो। वो फरहाटो आन यरूशलेममा ओर ताकतमा ब्यासजे लगु, वो सारी जगेने प्रभु वजे लगु स्वर्गलोकेमा छ जको प्रभु कन कचे। भाईबंदो, कुरेशु परल जातिरो रेताणी वो केरो छे, यहोवा देव मने यरूशलेमेर देवळ भांदेरो वासु नियम किदो, मन हक दिनो कन को। भाईबंदो, एक परल जातिरो केरो जको वाती कुकन छको सामळे के, दिटे के, कुरेशु ओर मोटो प्रधानमंत्री छ जको दानियेलेर वडिती यहोवा देवेर काणे आचो मालम करलिदो। वूज ओर उंप्र अधिकारी वेन छ कन वळकानी करलिदो। वूज कतो देव वरो मोटो अधिकारी कन मालम करलिदो। ऊ को जु आता कररो छे। देवेर देवळ भांदनो कन आसाती छो जको तम तमार कास मलकेने डगर जाय वासु कन कुरेशु यहूदुलेन सेन हक दिनो। देवेर देवळेन भांदेर वासु तमेन छ जको सहायम करो कन को। जना देव केर केर मनेने वटाड़ो को वोज आये, से कोनी थोड़ासेकज आये। उंदेन घेरन छ जको से भेट लायरोज कोनी, सोनो रूपेने जीवालेने आच विसरावने लाताणी देन मदद किदे। यूदावाळ छ जको मोट पुजारी लेवीयुल से आये, विजी थोड़ासेक परल जातिर मलकेमा रेगे, वो वतज ठकाणो करलिदे। ये काई वास तन्नेर मलकेने आयेन खातर किदे कोनी को, देवेन पक्कोई मालम। हनु आये कोनी तोई सेन ये आचो दिटे, उंदेती समाधानेती रे, देवेर देवळ भांदेर वासु से वेन कतराईको मदद किदे, सहायम किदे। नेबकदनेजर यरूशलेमे माईंती लेन लायो जको से विसरावने ओर देवतार गुड़ीमा रकाड़ो जको यहोवा देवेर देवळेर से विसरावने राज जको कोरेशु बार लेन आयो। कोरेशु यहोवा देवेर देवळेर से विसरावने बार मंगायो। बेलशस्सर ऊ राज दावत करन ओर दोस्ती उती भळन यहोवा देवेर देवळेर से विश्रावन मंगान ओ कचोळीमा अंगुरे रस पियेरो घालेन पीदे। ऊज रात बबुलोन राज्यम सारी नास वेगो। मादिया पारसिक राज्यम बबुलोने घेर लिदो, कतो पारसिक राज एन पकड़ लिदो। दानियेल ग्रंथ 6मो हस्सो 2मो हारीती 4मो हारी ताणो आपण देखाचा। अंगुरे रस पीते रजना ऊन ओर अधिकारीवो, ओर राणीवो, ओर दासीवो, से सदा ओ कोचोळीमा अंगुरे रस घालेताणी पियेने ओर बाप छ जको नेबकदनेजर यरूशलेमेर देवळे माईती लाय जको सोनो रुपेर कोचोळीमा लाव कन हक दिनो। जना ओर दास छ जको यरूशलेमेमा देवेर निवास वेन छ जको देवळे माईती लेन आय जको कोचोळीवने ओत रकाडे जना ओसे अंगुरे रस घालेताणी पीदे। ओ सोनो रुपो, लोयेर, लकडीउर, भाटाउती करमेले जको देवताउने स्तुति करते अंगुरे रस पीते रे। ऊज रात पारसिक राज आताणी इंदुने घेर लिदो, बबुलोनने हटा नाको, जीत नाको। जना ओसे यहोवा देवेर देवळेर से विश्रावने उंदेर देवतार गुड़ीमा जतन करन रकाडे। कोरेशु राज वो जना ऊ उंदेने फरहाटो मंगायो। एसे विश्रावने कोरेशु पुजारीवने लेवीयुरेन हवाल किदो। उंदेने लेको करन यूदुलेर अधिकारीर हातेमा हवाल किदो। एसे विश्रावुर मोल कतरा छ को बाइबिलेमा आचो लकान छे। अब सेवेन आवो एज्रार ग्रंथ 2मो हासेमा, ए हासेमा आपणेन से सदा नाम दिकारे छे। जरुब्बाबेलेर नायकीमा यरूशलेमेन फरहाटो आयजेर सेर नाम अत आचो लकान छे। बबुलोनेर राज छ जको नेबुकदनेजरेर वडिती बबुलोन मलकेने दास वेन गेजको फरहाटो कुण कुण आये को से खबरे ए हासेमा आचो लकान छे। ए हासेमा लकान छ जको नाम से यूदुलेन कतराई को घणो वेताणी छे। इंदुर सेर नामेमा नेहेमियार नाम सदा आयो छे, मोर्दकैर नाम सदा छे। अनातोतेर जातेवाळ से 128 आदमी रे। ओ दाड़ूमा ए अनातोत शार राज ठांसीरो घणो वेन रे। अतज यिर्मिया खेतेन मोल लिदो। ओ वक्तेमाज ओतेर जन खाणामा दास वेन गे। वक्तेमा यिर्मिया ओ जमीन मोल लिदो। ओ जमी मोलेमा एक प्रवचन वात सदा छे। यूदा राज्यम दास वेन गोतोई हाटो छूटच कन ऊ प्रवचन केरो छे। यिर्मियार ग्रंथ 32मो हसेमा से खबरे आचो हारीती लकान छे। देवेर देवळ भांदेर वासु सेवेन आचो भळन काम किदे। हनुज आजेर दाड़ूमा देवेर आच खबर सेन प्रचार करेर वासु विश्वासुल छ जको से सदा एक वेन रेणो, भळन रेणो, देवेर देवळेने भांदेने से विश्वासुल भळणो। भाईबंदो, तमार विश्वासमेर जीवणो, तमार संगमेर जीवणो, तमेन कुकन छे। देवेर विश्वासीवो, प्रेमेर भाईबंदो, आपण से सदा येसु क्रिस्तु प्रभुमा एक वेन छा। आपण एक वेन देवेर आच खबरेने प्रचार करां जना कतराई को आदमी येसु प्रभुर भक्तिमा आईने दल बदलावणी करलेन, पापेन मानलेन, छोड़ देन वकत छे। जेर वासुज तमार संगमेमा तम से सदा आचो रेणो कन प्रभु ए वक्ते पर तमेने सीख देरो छे। 2मो कोरिन्थीर उत्तरम 5मो हस्सो 10मो हारी। हर एक आदमी ए जीवेती किदजेर कारणे वाच के बल्ला वन छाजको फळ लेलेने आपणेने क्रिस्तुर नेवेर मुणागे हुबरेर छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळीके वातेउने आपण करां जको आच कामेर वडिती, बल्ला कामेर वडिती, प्रभुर पिडार मुणागे हुबरेरु छे। आपण येसु क्रिस्तु प्रभुर वडितीज फळेन पावाचा। जेर वासुज पौलु भक्तिदार अगडीर कोरिन्थीर उत्तरम 3मो हस्सो 13मो हारीती 15मो हारी ताणो ए वातेउन केरो छे। क्रिस्तुर दाड़े वन बार पाड़ जना हर एकेर काम कस्युको को बार पड़चे। कसन कतो उ दाड़ो हर एकेर कामेने अंगार बार पाड़चे। अंगार वने परीक्षा करन ओर गुणेने बार पाड़चे। बुनादी उंप्रे एक भांदो जोको काम ठेरतो ओ सेवकेने इनाम मळचे। पण एकादीर काम बळ जावतो वना नुकसान आवचे। उ ओर मटुकी उ कोसळ लेलचे। पण अंगारे माहिती तपाला जूं कोसळ लेलचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळीके वातेउने जेर वासुज आपण प्रभुर वासु करां जको हर एक काम आचो वेन रेणो। प्रभुन महिमा वजूं कतराई को आदमीर जीवणो बदलावणी वजूं रेणो। हनु आपण बंचा जु प्रभु आपणेन सेने सहायम करिये। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन सेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।